बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मैं हूं डॉक्टर अली और आप देख रहे हैं मेरा फेसबुक और यूट्यूब चैनल। नाज़रीन, बड़ी अहम तरीन डेवलपमेंट है, बिलाखिर भारत से रहा नहीं गया और एक बेइज्जती जो है वो घर जाके करवा ली। जा नाज़रीन, भारत ने सऊदी अरब से पाकिस्तान और सऊदी अरब के मुआहदे पर किया है राब्ता, जिसके बाद पाकिस्तान के खिलाफ बात करना मोदी सरकार को पड़ गया है महंगा। मोहम्मद बिन सलमान ने तारीखी चित्रोल कर दी। इसकी ताज़ा तरीन अपडेट आप जानेंगे। जबकि नाज़रीन, पाकिस्तान और सऊदी अरब के अहम तरीन मुआहदे के बाद अब क्या हुआ है कि इनका आहिस्ता आहिस्ता सॉफ्टवेयर अपडेट हो रहा है। पहले इनके जो एयर चीफ हैं उसने कहा कि जी हमारा जो ऑपरेशन सिंदूर है वो खत्म हो गया है, जबकि अब वजीर दिफा राजनाथ सिंह ने कहा है कि कश्मीर पर हमला करने या कश्मीर वापस लेने की हमें ज़रूरत नहीं है। इसकी आखिर क्या वजूहात हैं, ये तमाम तर डिटेल्स आज के इस व्लॉग में हम आपके साथ शेयर करेंगे। वीडियो की तफसील में जाने से पहले अगर आपने हमारे इस चैनल को सब्सक्राइब नहीं किया हुआ तो आपसे गुजारिश है काइंडली इसको सब्सक्राइब कर लें और बेल आइकन को ज़रूर दबा दें ताकि हमारी आने वाली वीडियो सबसे पहले आप तक पहुंच सकें। नाज़रीन, हम आपके शुक्रगुजार हैं जो आप हमारे व्लॉग्स को देखने के लिए वक्त निकालते हैं और कमेंट सेक्शन में अपनी मोहब्बतों का इजहार भी करते हैं। नाज़रीन, जब से पाकिस्तान और सऊदी अरब के दरमियान ये अहम तरीन मुआहदा हुआ है नाटो तर्ज का, जो इसकी शिक नंबर 5 है, उसके तहत कि पाकिस्तान पर हमला सऊदी अरब पर और सऊदी अरब पर हमला पाकिस्तान पर हमला कंसिडर किया जाएगा और दोनों ममालिक एक दूसरे की मदद करेंगे। तो नाज़रीन, उसके बाद से लेकर भारत के मरोड़ उठ रहे थे कि वो किसी तरीके से सऊदी अरब के साथ रब्ता करें। नाज़रीन, यहाँ पे आपको ये बताते चलें कि अब सऊदी अरब के ऊपर दबाव डालने की भारत ने कोशिश की है। नाज़रीन, आपको ये बताते चलें कि इस वक्त भारत और सऊदी अरब के दरमियान जो मजमूई तौर पर वॉल्यूम बनता है ट्रेड का, वो तकरीबन $40 बिलियन है, यानी $20 अरब का तो सिर्फ भारत जो है वो तेल खरीदता है सऊदी अरब से। अब उसने ये समझा हुआ था, जिस तरह से इन्होंने हर जगह पे अपनी बदमाशी और मोनोपोली बनाई हुई है, कि हम जो है वो सऊदी अरब से रब्ता करेंगे और कहेंगे कि आप जो है वो हमारे साथ जो है वो जिस तरह से हम कहते हैं उस तरह का बयान दे दें। तो नाज़रीन, इत्तलात ये आ रही हैं कि भारत की जानिब से रब्ता किया गया है सऊदी गवर्नमेंट से। मोहम्मद बिन सलमान से कहा गया है कि आप इस तरह करें कि ये जो आपने स्टेटमेंट, ये जो आप लोगों का मुआहदा है पाकिस्तान और भारत के दरमियान, पाकिस्तान और आपके दरमियान जो मुआहदा है, इस मुआहदे के अंदर आप इस तरह की कोई शिक शामिल कर दें, कोई इस तरह का बयान दे दें कि हमारे बड़े स्ट्रेटजिक, बड़े गहरे और बड़े करीबी ताल्लुकात हैं भारत के साथ और ये जो मुआहदा है ये भारत के ऊपर इम्प्लीमेंट नहीं होता। यानी कोई इस तरह की स्टेटमेंट आ जाए कि जिससे भारत जो है वो पाकिस्तान के ऊपर हमला करे तो सऊदी अरब जो है वो पाकिस्तान के साथ ना खड़ा हो। तो इन्होंने नाज़रीन ये अपने तक बड़ी कोशिश की और डेफिनेटली उसके पीछे वो ब्लैकमेलिंग भी $40 अरब की थी। तो नाज़रीन, जब ये सब कुछ किया गया तो उसके बाद सऊदी प्रिंस शहजादा मोहम्मद बिन सलमान ने इनको दिया है कोरा चिट्टा जवाब। उन्होंने कहा है कि पाकिस्तान और सऊदी अरब के दरमियान जो मुआहदा मौजूद है उसको मिन्नो अन न सिर्फ पूरा किया जाएगा बल्कि पाकिस्तान पर होने वाले किसी भी हमले को सऊदी अरब अपने ऊपर हमला कंसीडर करेगा और वो पाकिस्तान के साथ खड़ा होगा। तो नाज़रीन, अब सऊदी अरब ने तो वो लगी लिपटी को नहीं रखी। उन्होंने वाज़ेह तौर पे कहा कि इस तरह की कोई स्टेटमेंट हम जारी नहीं करेंगे, कोई इस तरह का बयान नहीं दिया जाएगा कि आप यानी इनके साथ पाकिस्तान और भारत के दरमियान जंग होती है तो हम मैदान दरमियान में नहीं आएंगे, क्योंकि नाज़रीन इस वक्त पाकिस्तान और भारत के दरमियान कन्फ्लिक्ट जारी रहता है, हमेशा जंग का माहौल बना रहता है। लेकिन अब मोदी सरकार जो है वो बुरी तरह से फंस चुकी है। प्लान तो ये कर रहे थे इनके आर्मी चीफ के, इनके एयर चीफ ने कहा जी कि कौम एक पूरी और भरपूर जंग के लिए तैयार हो जाए कि एक बहुत बड़ी जंग हम पाकिस्तान के साथ शुरू करने जा रहे हैं। और ये तक बताया गया था कि पाकिस्तान यानी जो तजिया निगार हैं, दिफाई तजिया निगार हैं, वो ये कह रहे थे कि अक्टूबर के अंदर पाकिस्तान के ऊपर भारत हमला करने की प्लानिंग कर रहा था। लेकिन नाज़रीन, ये सब कुछ अचानक जो है वो रिवर्स हुआ और इनके एयर चीफ ने बयान दिया कि हम जो है वो हमारा ऑपरेशन मुकम्मल हो गया और जब हमारे मकासद पूरे हो गए कि हमने दहशतगर्दों के कैंप उड़ा दिए तो उसके बाद अब जंग को शुरू कर रखना जो है वो किसी के मुफाद में नहीं है। इससे ऑपरेशनल तैयारियों में भी फ़र्क पड़ता है, बाकी भी मामलात ख़राब होते हैं, बाकी जो है वो जंगें किसी के मुफाद में नहीं होती। यानी बड़ी सियानी और बीबी सी बातें जो हैं वो इनके एयर चीफ ने की। अब दूसरी जानिब नाज़रीन, इनके जो वज़ीर दिफा राजनाथ सिंह हैं, जब सऊदी अरब की जानिब से करारा थप्पड़ पड़ा है तो उसके बाद इनके वज़ीर दिफा राजनाथ सिंह की जानिब से आज एक बयान दिया गया जिसमें उसने कहा जी कि मैंने 5 साल पहले फौज से कहा था कि हमें आज़ाद कश्मीर जो है, यानी कि ये इसको POK कहते हैं, यानी पाकिस्तान ऑक्यूपाइड कश्मीर कहते हैं, ये जो
یعنی مقبوضہ پاکستان کشمیر یہ کہتے ہیں. تو جس طرح سے انہوں نے, یا پاکستان ہم کہتے ہیں نا جی کہ مقبوضہ کشمیر ہے, بھارتی مقبوضہ کشمیر, تو اسی طرح سے یہ پاکستان کے بارے میں اس طرح کی سٹیٹمنٹ دیتے ہیں. اب ہوا یہ ہے کہ انہوں نے کہا ہے راجناتھ سنگھ نے کہ ہمیں پاکستان کے آزاد کشمیر کا جو علاقہ ہے اس کے اوپر حملہ کرنے کی کوئی ضرورت نہیں ہے, ہمیں اس پہ حملہ نہیں کرنا چاہیے. میں نے اپنی فوج کو بتا دیا کہ اس پہ حملہ کرنے کی ضرورت نہیں ہے. ایک دن آئے گا کہ گلگت بلتستان والے اور کشمیر والے کہیں گے جی ہم بھارت کے ساتھ شامل ہوں گے, تو ہمیں اس موقع کا انتظار کرنا چاہیے. تو یہ ناظرین ان کی اوقات اور حیثیت ہو گئی ہے کہ پاکستان کے ایک ماسٹر سٹروک نے ان کو کہیں کا نہیں چھوڑا. اب یہ جو اسلحہ اور گولہ بارود اربوں ڈالر کے معاہدے بڑے بڑے ممالک کے ساتھ کر رہے تھے, وہ سارے کے سارے دھرے رہ جائیں گے, اور آپ کو عنقریب یہ معاہدے جو ہے وہ کینسل ہوتے ہوئے دکھائی دیں گے, کیونکہ اب جو پاکستان کے ساتھ جنگ بلا ماحول, تو آپ سمجھ لیں کہ بھارت کا حملہ کرنے کے حوالے سے جو انہوں نے پلاننگ بنا رکھی تھی وہ ساری کی ساری ان کی جو ہے وہ ختم ہو چکی ہے. اور پاکستان کا جو 6-0 کا سکور ہے وہ ان کا ہمیشہ جو ہے وہ تعاقب کرتا رہے گا, جس طرح کرکٹ کے میدانوں کے اندر پاکستانی جو بلے باز خاتون ہے انہوں نے جب سینچری سکور کی تو انہوں نے بھی 6-0 جو ہے وہ انہوں نے بنا کے یہ نشان جو ہے انہوں نے دکھایا. اب اس کے بعد جو ہے وہ حارث رؤف ہے انہوں نے, اور پھر آپ نے دیکھا کہ پاکستانی جو بلے باز ہیں انہوں نے جب بیٹ کے ذریعے جو ہے وہ فائرنگ کی تو وہ بھارتی میڈیا تتے توے پہ بیٹھا ہوا ہے. اب اگر یہ چیز جو ہے وہ نہ ہوتی, پاکستان نے یہ معاہدہ نہ کیا ہوتا, تو ممکنہ طور پہ یہ کوئی نہ کوئی اس طرح کی شرارت بازی ضرور کرتے. ابھی انہوں نے جو کی تھی لائن آف کنٹرول کے اوپر, اس کا جواب بڑا زبردست دیا گیا, یعنی انہوں نے اپنے بھارتی فوجی بھی مروائے ہیں اور اپنی چیک پوسٹیں بھی تباہ کروائی ہیں. تو یہ ناظرین اس وقت تازہ ترین اپڈیٹ سے آ رہی ہے. بھارت اس وقت بوکھلایا ہوا ہے, اسے سمجھ ہی نہیں آ رہی کہ ہم کریں تو کیا کریں, کیونکہ پلاننگ انہوں نے کچھ بنا رکھی تھی, معاملات کسی اور طرف چلے گی. یعنی اب بھارتی حکومت جو ہے وہ بڑا یو ٹرن کشمیر کے معاملے پہ بھی لے چکی ہے, اور ممکنہ طور پہ یہ کہے جی کہ جو کشمیر کا علاقہ آپ کے پاس ہے وہ آپ رکھیں, جو ہمارے پاس ہے وہ ہم رکھتے ہیں, تو ہم جو ہے نا اس کے اوپر کوئی بات چیت کریں اور معاملات جو ہیں اس کو ختم کریں. لیکن ناظرین یہاں پہ آپ کو یہ بتاتے چلیں کہ اس وقت ان کو اس لیے بھی جان کے لالے پڑے ہوئے ہیں کیونکہ مقبوضہ کشمیر کے اندر آزادی کی جو تحریک ہے وہ بڑی زبردست طریقے سے چل رہی ہے. بڑی تعداد میں جو حریت پسند ہے بھارتی فوج کو نقصان بھی پہنچا رہے ہیں, روزانہ کی بنیاد پہ ان کے اوپر حملے ہو رہے ہیں, اور روزانہ کی بنیاد پہ بھارتی فوجیوں کی وہاں سے لاشیں جا رہی ہیں. تو یہ چیز جو ہے ان کے لیے ایک ڈرونا خواب بنتی جا رہی ہے. اب یہ چاہتے ہیں کہ اس ایریا کو مکمل طور پہ اس معاملے کو کلوز کیا جائے. تو اس حوالے سے انہوں نے کہا جی کہ ہمیں آزاد کشمیر کے اوپر حملہ کرنے کی ضرورت نہیں ہے. ادروائز یہی راجناتھ سنگھ جو ہے وہ آج سے کچھ مہینہ ڈیڑھ پہلے یہ کہہ رہا تھا کہ اب ہم کشمیر لیں گے اور ہم حملہ کریں گے, ہم گھس کے ماریں گے, تو یہ کریں گے. تو کون سا گھسنا, اب گھسو نا, پاکستان کے اندر گھسنے کی ضرورت تو کرو. پاکستان نے جس طرح کا تمہیں جواب دیا ہے, 200 کلومیٹر دور پڑے تمہارے رافیل طیاروں کو ایسے کباڑ کا مال بنا کے رکھ دیا, تو تمہاری جرت کیا نہیں ہو سکتی کہ پاکستان کے خلاف اب دوبارہ جو ہے وہ اونچی آواز میں بات کر سکو. تو یہ ناظرین اس وقت تازہ ترین اپڈیٹس چل رہی ہیں اس تمام صورتحال کے بارے میں. آپ کا کیا کہنا ہے کمنٹ سیکشن میں اپنے خیالات کا اظہار ضرور کیجیے گا. انشاءاللہ بہت جلد ملتے ہیں ایک نئی ویڈیو میں, تب تک کے لیے اپنا بہت سارا خیال رکھیے گا. اللہ وارث.